प्यार चाहिए से। प्यार। प्यार। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे बने, लकड़हारे बने, तेरा प्यार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। बंदे नहीं चाहिए कुछ। वो चाहिए ना। ओ लकड़हारे। हाँ। यो क्या कर रहा था? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। अच्छा, इसने डांस कह्या करें? और नहीं तो के कह्या करें? पर तू क्या कर रहा था जो ढूंगे पे ढूंगे मार रहा था? न्यू म्हारे जंगल में ये डांगर घुळ्या करे, मन्ने सोची तू भी घुळन हो रही है, मैं भी कर दिया। अच्छा। हाँ। अच्छा, मैं तेरे लिए डांगर हूँ? डांगर कोन्या, मन्ने सोची न्यू। अच्छा। हाँ। सोची न्यू। देख, तू इतना सुंदर सुशील है, ब्याह करने की मतलब के ऐसी प्रॉब्लम है, तू ब्याह नहीं करना चाहता? नहीं कर सकता मैं ब्याह। नहीं कर सकता? ना। नहीं कर सकता? ना। तो सुन मेरी बात। हाँ। ओ देख तेरी, अरे देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले बरगी, तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। इस कंगले गैल्या। क्या? इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। अच्छा। इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। अब नार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। मुझे तेरे से इतनी देर बात करते ही हो गई। हाँ। पर अब तक मुझे ना तो तेरा नाम पता, ना तेरा गाम पता। नाम गाम? हाँ। नाम गाम बूझ के के करेगी तू? के करूंगी? हाँ। अरे नाम गाम में जाऊंगी, तेरे रिश्ते की बात करूंगी। तो पहले सुन, बड़े बुजुर्ग नू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहले तू तेरी बता, फिर मैं अपनी बताऊंगा। अच्छा। मेरी पूछ तू। तो मैं तेरी पूछती हूँ, बता। हाँ, सुन ले। तेरा कौन है, वो तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन गाम नाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के मैं, जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझ सा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझ सा बलवान। तने महल हवेली, तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। के कह रहा? तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। नहीं, उससे पहले अपना नाम आपने क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। आपका नाम सत्यवान। हाँ। मेरा नाम पता क्या है? के? सावित्री। अच्छा, फिर? मिल गई जोड़ी। क्यों? नाम राशि एक। अरे नाम राशि राम की रावण की भी एक थी। हैं? कंस की कुंभकर्ण की भी एक थी। कृष्ण की और कंस की भी एक थी। राशियां के चक्कर में नहीं पड़ता मैं। अच्छा। हाँ। पर मैं तो पड़ती हूँ। बावली, मैं हूँ एक निर्धन लकड़हारा अर तू एक पैसे वाले, तेरे लत्ते कपड़ों तै पता चलता है तू किसी सेठ साहूकार या कोई राजा की छोरी है। अरे राजा की छोरी थी, पर अब नहीं रहूंगी। क्यों? अब मैं तेरी बन गई। मेरे पर नहीं जी लेंगे पागल, तेरे। तू मुझे जैसे रखेगा वैसे रह लूंगी। एक जोड़ी लत्ते में रह लूंगी, एक रोटी खाऊंगी इतनी छोटी सी। एक रोटी? हाँ। इब कह रही एक रोटी के बाद में एक बिलांद लागी तू पूरी। मेरे पे तेरे खर्चे नहीं झेल सकते। अच्छा? हाँ। मतलब मानेगा नहीं मेरी बात? ना। अच्छा, तो सुन मेरी बात। हाँ। देख पागल, बिन शादी के ना जीवन अधूरा रहता है। अच्छा। हाँ, शादी ना करने की प्रॉब्लम बता अपनी। मैं तो रांडो रहूंगा। पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। जिंदगी रांडे की है। कैसे? देख गिनाऊं, ओ देख यो रे रांडो, ओहो। न्यू कह मैं भी रांडो, देख यो तो रांडा का वो है, अच्छा। झंडा। यो भी रांडा, देख बावली मोदी रांडा। अच्छा। योगी रांडा। ओ। बाबो रामदेव रांडो। ओ। पप्पू रांडो, पप्पू जाणे है तू? कौन? राहुल गांधी। अरे मैं भी रांडा। अच्छा, तू भी रांडा? हाँ। पागल, उनकी बात छोड़ दे। देख, यो रांडा नहीं है, तू रांडा नहीं है ना? हाँ, देख, न्यू कह रहा, मैंने तो दो दो ले रखा हूँ, दो दो है मेरे धोरे। तो जब ही देख ले, इसका शरीर की ढाल का हो रहा है। के कमी है बता? पीस ना राखिए, चढ़ मेरा गई, टेंशन में पीवा है यो। अच्छा। हाँ। टेंशन में, मतलब तू शादी नहीं करना चाहता? नहीं। पागल, मेरी बात सुन, शादी करने वाले इंसान की मौज ही मौज रहती है। कुछ मौज नहीं होया करती। शादीशुदा आदमी रात के 8 बजे और टेंशन हो जाएगी, घर भी जाणा है। रांडा जित देखी तवा परात, ओड़े बिताई सारी रात। अच्छा। घर जाण की टेंशन ही कोन्या। बिन शादी हो, बिन शादी हो बर्बादी ना उम्र कटे। बिन शादी हो बर्बादी ना उम्र कटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। अच्छा। मैं थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। तेरा रोज निभाऊं साथ मेरी दूर क्यों हटे। तेरा रोज निभाऊं साथ मेरी दूर क्यों हटे। दुख में जीवन, दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नाटे। अच्छा। तू दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नाटे। आयु पल पल में घटे, पल पल में घटे। ना वार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अरे जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। एक लड़का दुनिया में है जो दे सकता है तुम्हें जान, चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। अच्छा, न्यू बता सत्यवान। हाँ। तेरे घर में टोटल कितने मेंबर हैं? मेरे घर में मेरे अंधे मात पिता हैं। अच्छा। मैं जंगल में लकड़ी काट के लाला किरोड़ीमल सेठ के यहाँ पे शहर में बेच के आता हूँ। अच्छा। मेरे घर में दो मेरे अंधे माँ बाप, तीसरा मैं, तीन आदमी हैं। तीन आदमी? दो खाट हैं घर में, एक पे मेरी माँ सो जाए, एक पे मेरा बाबू सो जा। अच्छा। दो रिजाई हैं, एक मेरा बाबू ले ले, एक मेरी माँ ले ले। अच्छा। और उनके बीच में एक दरी सी बिछा के मैं पड़ जाऊं। तन्ने ले तो चालूं, पर तू कड़े सोवेगी? कोई दिक्कत नहीं जी। हाँ। मैं भी बीच में ही सो जाऊंगी। मतलब मेरे माँ और बाप मेरी बगल में सुते खाट पे, तू बीच में मेरी गैल सोगी, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो तो अंधे हैं दोनों, उनको क्या पता कौन सो रहा कौन नहीं सो रहा। वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। ले। पैग राज। कन्यादान आ गया, ले। ले ले कन्यादान। दोनों का, ओ, दांत देख इसके। न्यू कर दूं। न्यू कहे ना, न्यू कर ले, न्यू। भाई, जनता भी है ना, के चाहो सै बाकी। वैसे मतलब इस गांव में नौजवानों को तो खामखा वैसे ही प्रचार हो रहा है, पर मुझे लग रहा है इस गांव में कुछ बुड्ढे ज्यादा बिगड़ रहे हैं। कौन सी चक्की का आटा खाते हैं जी ये? चक्की ना बेरा कौन सी जड़ी बूटी खावां, देख बुड्ढा के चेहरा पर ज्यादा चमक है, ये तो बेचारे हुई हुई में टाइम पास कर रहे हैं। अच्छा। हाँ। ओ बेग राज कर ले साची, हिम्मत ना फूके लहू, बेग राज कर ले साची, हिम्मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिएगा। देख, मैं तेरे ते ब्याह तो कर लूंगा। जी। पर काल न मैं तो जाऊं लकड़ी काटण, मेरे घरां अंधे माँ बाप हैं, कदे तू उनकी लकड़ी सी काट दे। मने इस बात का वचन चाहिए कि भी मेरे ते ज्यादा सेवा मेरे माँ बाप की तू करेगी, तो मैं ब्याह की हामी भरूंगा, नहीं मैं नहीं भरने का बिल्कुल। अच्छा। इस बात का वचन चाहिए। ले, ले ले वचन, तेरे से पहले उनकी सेवा करूंगी। तो फिर ठीक है, तू बता तन्ने क्या चाहिए, फिर बता। हाँ, एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल, सारी बतिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी दुनिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बतिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बतिया खिली। जी। पता नहीं, जब मैं घर से चला तब बिल्कुल ठीक था, लेकिन अब अचानक मुझे ऐसा महसूस हो रहा है जैसे यमराज मेरे कहीं आसपास हो, मेरे मृत्यु के दिन नजदीक हो। पिया जी, आपने बहुत ज्यादा थक चुके हैं आप, पिया जी बहुत ज्यादा थक चुके हैं। आप एक काम करिए, मेरे पास आके बैठिए, लाइए मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। ओए सांवतरी मेरे प्राण काढ कोए, ओए ले जाणा चाहवे से। अरे मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। ओए सांवतरी मेरे प्राण काढ के ले जाणा चाहवे से। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। सांवतरी मेरे प्राण काढ कोई ले जाणा चाहवे से, मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से। करम कुल्हाड़ा गेर लोभ की, करम कुल्हाड़ा गेर लोभ की, लकड़ी त्याग चल्या रे। ईश्वर में चित डाट बुझा, आशा की आग चल्या रे। मेरे अंधे मात पिता ने छोड़ के मैं निर्भाग चल्या रे। सांवतरी मेरा हाथ पकड़, तेरा सती सुहाग चल्या रे हो, सती सुहाग चल्या रे। ओए बेसमझे बेपरख कहेंगे, बेसमझे बेपरख कहेंगे, चंदर के गावे से। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। इतनी कह के एकदम फटका खा के सत्यवान गिर जाता है। सज्जनों, मौत, हर इंसान को पता है कि तू मरेगा एक दिन, लेकिन हर इंसान चाहता है कि तू मरे ना। सत्यवान की मृत्यु बिल्कुल नजदीक है। यमराज आया और जैसे ही सत्यवान के शरीर से प्राण निकालने लगा, हाथ बढ़ाया। रुकिए महाराज। सावित्री ने झट हाथ पकड़ लिया। बेटी, क्या तूने मुझे देख लिया? जी बिल्कुल। ऐसा पहली बार हुआ। यमराज को तो मरने के बाद लोग देखते हैं, बेटी, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरा पति है? जी। हे लाडो, ये तो मर लिया। नहीं महाराज, नहीं, ऐसा मत कहिए महाराज। क्योंकि इसका इतना ही अंजल पाणी था। संसार में जितने गिनती के सांस जीव के हैं, वो भोग कर चला जाता है। अब तेरा पति मर चुका है और मैं यमराज हूं। जब तक तू तेरे पति के कने बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता, क्योंकि बेटी, तूने निर्जला एकादशी के व्रत करे हैं। अगर मैं तेरे नजदीक आऊंगा तो मैं भस्म हो सकता हूं। लाडो, मैं निवेदन करता हूं कि तू अपने पति के शरीर से अलग हट, मुझे इसकी आत्मा को निकालना है। नहीं महाराज, महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, आप ऐसा मत करिए महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। महाराज, अभी तो हमारे शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं। एक साल तक तूने पति का सुख भोग लिया। ऐसी भी दुनिया में लड़की है, एक दिन सुहागण, दूसरे दिन अभागण। ये प्रकृति के नियम है। तू अलग हट। नहीं महाराज। सावित्री, अलग हटना होगा। नहीं। मेरी बात सुन ले। कहिए। ये तेरा फर्ज आड़े हुया पूरा, अब सावतरी उल्टी हट जा। उल्टी? उल्टी हट जा। नहीं महाराज। इसके शरीर से अलग हट। नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। हे तेरा फर्ज हुया पूरा, है तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। अलग हट। अलग हटना होगा। कैसे हट जाऊं महाराज? मेरा कर्म है, मेरा कर्म है कि जीव की आत्मा को निकाल के दूसरे शरीर में स्थानांतरण कराना। तेरा कर्म है, तेरा पति मर चुका है, लकड़ियां इकट्ठी कर और इसकी अंत्येष्टि कर। नहीं कर सकती महाराज, कैसे कर दूं महाराज, कैसे कर दूं? जंगल में लकड़ियां काटने के लिए आए थे, घर में मेरे सास ससुर हैं, वो भी दोनों अंधे, और उनकी एक ही संतान है महाराज। क्या जवाब दूंगी मैं उनको घर पे जा करके कि उनका बेटा अब इस दुनिया में नहीं रहा महाराज, नहीं। ये संसार का नियम है। महाराज। अरे खाली रह गया पिंजरा, हंस तो चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आए नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के यो काया का स्थूल है, इब सुणता ना कोई तेरा रोवणा फिजूल है। अलग हट। नहीं। बेटी, क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ महाराज। और मैं चाहता हूँ कि तू इसके शरीर से अलग हट, फिर मैं इसको लेके चला जाऊंगा। नहीं हटूंगी महाराज। एक काम कर। क्या? खड़ी हो, वो गुलाब का फूल खिल रहा है, उस फूल को तोड़ के ल्या। नहीं महाराज, आप मेरे साथ में छल कर रहे हैं ताकि मैं वो गुलाब का फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें। अरे बड़ी चालू है तू तो। बेटी, मैं तेरे पति को तो नहीं दे सकता, लेकिन जिंदगी जीने के लिए जो तू कहे मैं वो कर दूंगा। मेरी बात सुन ले ध्यान से। कहिए। है सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान। टाल करूं। अरे पहले वचन भरो भगवन मैं, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन मैं, आगे फिर सवाल करूं। वचन? जी। तो ले। कीजिए। एक, दो, तीन। अच्छा। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जावां अवस्था जती पति बिन, मोक्ष पथ किस ढाल करूं। जावां अवस्था जती पति बिन, मोक्ष पथ किस ढाल करूं। ओए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। बेटी सावित्री। जी। हमने आपको तीन वचन दिए हैं। हाँ महाराज। आपको ईश्वर की सौगंध लगे, अपने पति को मत मांगना। इन तीन वचनों को हम तीन वरदानों में बदलते हैं। जो तू कहेगी मैं दे दूंगा। महाराज। पर तुझे भगवान की कसम लगे, अगर तूने अपने पति को मांगा तो। रहम कीजिए महाराज। इतना ही रहम कर सकता हूँ। आप सोचिए महाराज एक बार कि मैं इस दुनिया में बिना पति के जी करके क्या करूंगी। तेरे जैसी लाखों करोड़ों अरबों औरत है जिनके पति मर गए, वो भी जिंदा है। तीन वरदान दिए, पूरी कायनात की कोई भी चीज मांग ले, मैं तेरे को दे दूंगा, बस पति को नहीं दूंगा। ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज। वचन दे। आप लीजिए वचन, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम, बन गया काम, चलिए। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। तू कर ले बेटी यकीन मेरा। दिखे राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो, वो सुसराने कहीं मेरा। राज मिले और नैन खोल दो, ससुराने तरहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी महाराज। तू चाहती है कि पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख जी। और उनका छिना हुआ राज। हाँ महाराज। बेटी तथास्तु। ठीक है। ऐसा ही होगा सावित्री, जा ऐसा ही होगा सावित्री। इब देख लिए तू सीन मेरा। अरे बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। अरे जीत उसी की होती है लोगो, जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। दिखे उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। एक वरदान तेरा पूरा कर दिया, अब दो वरदान बचे। जी। सोच ले, समझ ले और मांग ले। ठीक है महाराज। मेरे पास ज्यादा वक्त नहीं है, सुन मेरी बात। कहिए अपनी बात और मेरी सुनिए। है सोच फिक्र को छोड़ सती, भाई सोच फिक्र को छोड़ सती। अब दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, ओ धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। बेटी, मैं तेरी भक्ति से बड़ा खुश हूँ। ये तेरा दूसरा वरदान, तू चाहती है कि दो पुत्र। हाँ महाराज। तेरे पिता के। हाँ महाराज। बस दो? हाँ। जा बेटी, दो नहीं, 100 पुत्र दूंगा तेरे पिता के। अच्छा। तथास्तु। ठीक है महाराज। 100 भाई तेरे हो जांगे, है 100 भाई तेरे हो जांगे, अब खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, हाँ। एक पुत्र हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बार दोहरा देता हूँ। जी। कभी पाछे न्यू कहिए यमराज चीटिंग कर गया। हाँ। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख, जी। उनका छिना हुआ राज। हाँ महाराज। दिया, तथास्तु। ठीक है। दूसरे वरदान में तेरे पिता के दो नहीं, 100 पुत्र। जी। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। अच्छा। है देता हूँ वरदान सती, तन्ने देता हूँ वरदान सती। अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों रोकती है? अभी मेरी बात पूरी नहीं हुई। मेरी पूरी होगी। तीन वरदान दिए। जी। तेरे सास ससुर की आंख, उनका राज। हाँ। तथास्तु। ठीक है। तेरे बाप के 100 पुत्र, तथास्तु। ठीक है महाराज। तेरे भी एक पुत्र, तथास्तु। जी। देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। दिख कैसे होगा? क्या? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जाए? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? सावित्री! जी। क्या महाराज? यो के मांग लिया? क्या मांगा है महाराज? मैंने पहले ही कहा था कि इस पिता को मत मांगना। के है यो? पति। हाँ, पति को मत मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है? मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया। अच्छा महाराज, आप एक बात बताइए, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? ये तो हमने सोचा ही नहीं। बेटी, तुम्हारे यहाँ गर्मी ज्यादा है। अच्छा। दिमाग भंगड़ हो गया मेरा। ओहो। लाडो, ये वरदान हमने जल्दबाजी में दे दिया। मुझे कुछ नहीं पता महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, जल्दी से जल्दी पूरे कीजिए, वरना आप जहाँ से आए हैं वहीं वापस चले जाइए। तेरी बाण का यमराज की बेइज्जती। लड़की, तू मुझे नहीं जानती, मैं यम हूँ, यम है हम। अच्छा। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। क्या तुझे तनिक भय नहीं है मुझसे? नहीं है। जरा मुझे देख। हाँ! देवी, देवी, मेरी माँ, तू बड़ी समझदार है। अरे, जो चला गया वो चला गया, अब ये उल्टा आने वाला नहीं है। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, जल्दी से जल्दी पूरे कीजिए, वरना अगर आप पूरे नहीं कर सकते तो वचनहार हो जाइए। और अभी तो थोड़ी देर पहले आप बहुत कर रहे थे तथास्तु तथास्तु, अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। क्यों? बेटी, मैं ये तीसरा वरदान पूरा नहीं कर सकता। नहीं कर सकते? नहीं। अरे, आपका नाम तो यमराज है, यमराज। तो तुमने तो मुंशी बना दिए यमराज भी। अरे, आप चाहेंगे महाराज तो आप क्या नहीं कर सकते? मैं ये काम नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके ही तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे, प्रकृति के नियम टूट जाएंगे, परलय आ जाएगी। जो गया वो गया, अब इस आत्मा का पुनर्जन्म होगा। नहीं महाराज, अभी यहीं आपको मेरे पति को जिंदा लाडो हाथ जुड़वा ले। नहीं महाराज। यमराज किसी से भय नहीं खाया, लेकिन आज सती सावित्री तेरे आगे यमराज हार गया। तीन वरदान भी दिए, फिर भी हार गया। बेटी, यो काम मेरे बस की कोन्या। नहीं महाराज, ना, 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 कोई आपको ये काम करना ही होगा महाराज। चलिए। हाय सावित्री, तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। अरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित, है क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। दिखे सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। केवल एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कैसा? बेटी, मैंने देख लिया, तेरी उम्र 100 बरस बकाया है, आज से 100 साल बाद मरेगी तू। अच्छा। अगर तू हाँ। अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल यमराज को दान कर दे, संकल्प दे के वो तेरे 50 साल तेरे पति को दान मैं कर दूंगा। 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जिएगा। पर लाडो सोच ले, क्यों खराब करे 50 साल? अरे घणा है वो 100 साल, मौज मारिए, इस बरगे वरना कितने मिलेंगे? छोड़, सोच ले, आधी जिंदगी का दान तो दे सकता हूं, तेरे पति का दान छोड़, ले जाऊं? महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी। महाराज। ताली बजानी पड़ेगी भाई, जोरदार ताली। ले तो ला दे, आधी जिंदगी 50 साल दे। लीजिए महाराज। या तेरी आधी जिंदगी तेरे पति को दी। खड़ा हो जा बेटा, हट। अरे मान सिंह ने, ए, हट। यो के करे है? महाराज, आपने वचन दिया है, पुत्र करूं। मान सिंह ने मन समझाया। मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। दिखे कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। ए, वो पुराने टाइम में रेडियो पर रागनी सुना करते बूढ़े बूढ़े आदमी, तो रेडियो में कदे का वो दिक्कत हो जाया करती। वो एक बार रेडियो में दिक्कत होगी, क्योंकि बारिश का टाइम था, और रेडियो में एक चैनल पे तो समाचार चाल रहे कि भाई लाडो बहन बता रही है कि पति और पत्नी के बीच में संबंध कैसे बढ़िया रहते हैं, और दूसरी साइड ना रामफल भाई बता रहा है कि आलू की खेती क्यूकर करी जा है। अब तार भिड़ गया आपस में दोनों के, कदे कदे कोई से की आवाज आवे, कदे कदे कोई से की। अब न्यू मानियो, जब मैं न्यू न मुंह करके बोलूं तो लाडो बहन, क्योंकि उरा ने माता बहन बैठी ही, और उरा ने मुंह करके बोलूं तो रामफल भाई, ठीक से जी। लाडो बहन तो बता रही है पति पत्नी के संबंधों के बारे में, और रामफल भाई बता रहा है आलू की खेती के बारे में। किस प्रकार से? तो बहनों, सबसे पहले सभी बहनों को रामफल भाई की राम राम। तो बहनों, आज हम आपको बताएंगे कि पति और पत्नी के बीच में आलू क्यूकर बोए जा हैं। तो बहनों, जब आप अपने पति का चुनाव करने जाएं तो जांच लें कि बीज अच्छी क्वालिटी का सै कोन्या। तो बहनों, जब आप अपने पति से पहली बार रात को सुहागरात में मिलें तो उसका आधा हिस्सा काट के जमीन में गाड़ दें। तो बहनों, जब आपके पति कहीं बाहर चले गए हों और या आप अपने खेतों की सिंचाई करना चाहते हों तो पड़ोसियों के ट्यूबवेल ते भी काम चल जाएगा। तो बहनों, जब आप अपने पति को खाना परोसें तो आलू, गोभी, मटर और एक तसला गोबर की खाद मिलाना ना भूलें। बहनों, अगर आप शिक्षित होंगी तो थारे मंडी में दाम उतने ही बढ़िया लागेंगे। आइए, वह एक बार एक बुड्ढी का मलेरिया हो गया। अरे हाय, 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 खाट भी खरड़ खरड़ हालै। अब उसका बाबू मारे रुक्के, रे छोरो भाज लो, थारी माँ मरेगी, न्यू न्यू। अब लड़के ठा के माँ नै डॉक्टर के। अब डॉक्टर था नी, जो कंपाउंडर था वो पिए पड़्या। अब डॉक्टर तो था नी, कंपाउंडर धोरे जाके जणे, भाई माँ नै किते शहर लेके जाओगे, इतने यो ट्रक लेगी। एक काम करो, कंपाउंडर भी जाणता होगा थोड़ी बहुत डॉक्टरी, इस पे ही ठीक करवा लो। जाके उस धोरे न्यू कह, साहब देखे ना माँ का मलेरिया हो, मलेरिया इब ठीक कर दूंगा, ल्याओ सुआ ल्याओ मेरा। अब जो डिटोल सा लगा के इंजेक्शन लगाए करें वो तो था नी, एक पेट्रोल की शीशी धरी थी बगल में, भर के इंजेक्शन पचदे ही बुड्ढी का लगा दिया। लागते ही बुड्ढी भाज पड़ी बहरोड़, जाके थ्याई, छोरे पीछे पीछे। माँ आगे आगे, न्यू कह रे पकड़ियो माँ नै, पकड़ियो माँ नी थ्याई। बहरोड़ तै पकड़ के ल्याए। उसका बाबू बोला, रे थारी माँ कित गई थी? न्यू कह बाबू माँ तो न्यू न्यू और ओड़ै बहरोड़ जाके थ्याई। न्यू कह वा बेटे, इंजन बेशक पुराणा हो, एवरेज पूरी दे री है।